कि मैं अपनी मर्जी तै ब्याह करके बहुत खुश हूँ अर बहुत सुखी भी हूँ, पर फेर भी देख लो, इब तक मुंह फुला राख्या है, ना मेरे तै बात करती, अर जब मैं आगे तै चला के फोन भी कर ल्यूँ ना, तो फोन भी ना लेती। स्याणी, तन्नै एक बात का बेरा है, वे तो चाहवैं ही थे कि तेरा ब्याह किसे बढ़िया घर में ना हो, पर फेर भी अगले करैं के, हो गया, या तेरी मेरी किस्मत थी जो तै मेरै आगी। या तो है, मैंने आप तै कही थी ना, अक मेरा बाबू और भाई मेरा बहुत साथ दे हैं, उननै बेरा है कि मैं कदे भी कोई गलत कदम ना ठाऊं, ना कदे कोई गलत फैसला ल्यूं। वो तो मन्नै उसे दिन दिख गया सी, मैं गया था, बुलाया था तन्नै मिलण खातर पापा तै। बस मैं नू चाहूँ हूँ कि काकी अर भाभी भी मन्नै जल्दी ए बोलण लाग ज्यां। सुण, एक काम कर, तन्नै घणी याद आवै ना, तो एक बार जाके फोन कर ले उनके धोरै। के फायदा फोन करण का? भाई अर बाबू तै तो बात हो ही गई थी सुबह, बाबू की थोड़ी तबीयत भी खराब सै, अर काकी अर भाभी तो बात करें ही ना गी। इन्नै धर दे, अर एक बार कर ले फोन फिर भी, ठीक है? वे बात करें तो अच्छी बात है, नहीं करें तो बाबू का हालचाल पूछ लिए इस बहाने। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, मेरा जाण का भी जी कर रहा है, बाबू तै मिल आऊंगी, ले चालियो ना। चाल पड़ांगे तो फिर, माड़ा मन क्यूकर है? ठीक सै। कर ले, काम कर ले थोड़ा बहुत, जाए संगवा ले। ले फोन दे जा मुझे। प्रिया का फोन, या के कहवेगी, मैं तो को उठाऊं ना। भाई तो फोन ही ना ठा रहा, फेर करूँ एक बार। फेर कर दिया इसने तो। उसने दे के आऊं, बूझ लेगा के कहवै सै। सुणै सै के? हाँ। ले, प्रिया का फोन आ रहा है, बूझ ले के कह है। तो तू उठा ले रे। मन्नै को बात करनी ना उसतै, तू ही बूझ ले। हेलो। हाँ बेबे। हाँ भाई, बाबू ठीक सै? बेबे, ठीक तो के सै, दवाइयां का असर रह है, इतने तो ठीक सै, नहीं तो फेर वाए हालत हो जावै है। अच्छा भाई, मैं नू सोचूं थी मिल जाऊं एक दिन बाबू तै। बेबे, यो तो तन्नै ठीक सोच्या, बाबू की हालत ऊं भी घणी खराब हो रही है, अर आके मिल जा एक बार। ठीक सै तो भाई, मैं आज जाऊं तेरा जीजा नै लेके। ठीक सै बेबे, आ जा। ठीक सै। भाई तो नू कह बाबू की हालत ज्यादा खराब है, मैं मिल आऊं बाबू तै। ले, धर दिए भीतर। आण की कहवै थी के वा? हाँ। अर तू भी नाट कोन सक्या, अक के करेगी आके? तो बाबू की तबीयत खराब हो रही, आके मिल जाओगी छोरी। हाँ, वा हाथ लगावेगी आके नै, मिल जा के। यही काम सै थमनै तो। ब्याह तै पहले भी थारी तो ये बात थी, अर इब भी ये। सुणै है के? हाँ। मेरी भाई तै बात हुई थी। अच्छा, के कहो था? वो तो न्यू कहे, बाबू की तबीयत में कती भी आराम ना मिल रहा, दवाई ले इतना ठीक रह है, अर दवाइयां का असर खत्म होती फेर वाए हालत हो जा है। मैं न्यू कहूँ थी, मिला ल्यूँ ना बाबू तै आज। चल, चल पड़ांगे। ठीक सै, आ जाओ, लत्ते बदल लो। चल। काका, देख ना, क्यूकर हो गया यो। हिम्मत रख भाई, कोई बात ना, कोई हो गया, हो गया। सवेरे सुथरी ढाल रोटी खाई थी, अर प्रिया भी कहो थी, अक भाई, मैं आके मिलूंगी बाबू तै। थोड़ी सी हिम्मत बना भाई, हिम्मत रख। हमने तो देवर दिखाण में भी कसर ना घाली, पर ये तो संभाला सा ही ले रहा था के रा, दाऊ ठीक होता आवे था। माँ, न्यू ना करे, जे तू न्यू करेगी तो हमने कौन संभालेगा? चुप हो जा। एक न्यू बेरा था अक न्यू छोड़ के चल्या जागा। माँ, संभाल बस खुद नै बे। भाई। क्यूकर संभाला? प्रिया। ये सब क्या हो गया? बाबू, बाबू, बेबे, बाबू। संभाल। भाई, तू तो न्यू कहता ना, बाबू एकदम ठीक सै। बाबू कौन है ना क्या? बाबू, बाबू देख ना। भाई। क्यों बंद कर रही सै? खड़ी हो। ये तू रोण के ढोंग करे है? जब तै तेरा ब्याह होया ना, म्हारे घर में कुछ भी ठीक कोनी। के करण आई है तू रे? भाभी, के बोलण लाग रही है तू? ठीक कहूँ सूं मैं। जा इसकी क्या गलती है इसमें? और किसकी गलती है? इसा की गलती है। जिस दिन तै घर तै गया, उस दिन तै बाबू पे मर पड़ा था। माँ। हाथ मत लगाओ मेरा। माँ। इसके ब्याह ने तो 6 महीने होए हैं अर बाबू तो इब 10 दिन तै बीमार होया है, इसमें इसका के कसूर है बेचारी का? पहले तो अपने माँ बाप ने खागी, इब अपने काका ने खागी। मेरी आंख्यां आगे तै चली जा। काकी, इसमें मेरी खड़ी हो, माँ ने के कही सै? तन्ने सुणती कोन्या, लिकड़ ले तै, हमने जरूरत ना सै तेरी। ना बेबे। काकी, मेरी बात सुन ले। तेरे समझ में कोन्या आंती? प्रिया, बहुत हो लिया, इब सहन कोनी हो, ठीक है? अरे इब है भी कौन तेरा इस घर में, जब बाप गया तो? चल, कोई जरूरत कोनी उरे रहण की। आई हमारे जख्मां पे नमक छिड़कण ताईं तै। इसने करया के था माँ? कम तै कम हालात तो देख लो घर में के चाल रही है। तन्ने तेरे बाबू के दाग देणा हो ना तो दे दे, और ना देणा हो तू भी चल्या जा ऊकी गेल्यां। माँ, मन्ने तो करणा ही है। इसने भी खून पी लिया, मिस्त्री बुलाणा पड़ेगा। प्रिया, सुणै के? हाँ। कोनी होती है ठीक, वो मिस्त्री ने भेज दूंगा मैं, मैं भी लेट हो रहा हूँ जाण खातर। ठीक सै, कोई बात ना, हो जाएगा मेरा तो टाइम पास क्यूकर भी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। बाबू मरे पीछे ना भाई का भी फोन आणा बंद हो गया ना, पहले भाई तो बात कर लिया करता। प्रिया, इब क्यों बार बार इस बात ने लेके बैठे थे? ठीक है, जिसा वे कर रहे हैं, उनने करण दे। मन्ने बेरा है, भाई एकला रह गया, भाभी अर माँ एक ओड़ नै होगी, ज्यां तै फोन ना कर पाता वो। मैं आप तै न्यू कहूँ थी, घर नै जा आऊँ के एक दिन? तो बावली बात ना करया कर मेरे गैल। एक बार तेरे तै कह दी ना, बाबू जीवे था जब तक सब किमे सही था, मैं कहते ले जाया करता तन्ने। अर इब तेरा जाण का उठै कोई फायदा कोनी, जाते फिर तन्ने गाली बकेंगी वे। फिर के हो गया, गाली दे देंगी, सै तो मेरी अपनी है, कोई बाहर का तो ना बोलेगा। बोलण की बात कोनी, मेरे पे कोनी सुणी जा न्यू, तै सुण सकै है, ठीक है। अर वो तो उस दिन है ना, थोड़ी स्थिति इसी थी, नहीं मैं उस दिन भी एक बात भी कोनी सुणता उनकी। बस जी, मैं तो आप तै बूझूं ही थी, न्यू था मेरा जी कर रहा था जाण का। ठीक है प्रिया, बहुत हो लिया इब। अर उस तरह भी तन्ने क्यां की कमी थोड़ी है, मैं मानूं हूँ मेरे माँ बाप कोनी, भाई तेरा बाप है, उसकी कमी कोनी पूरी कर सकता, लेकिन हर चीज की मौज है उरे तेरी, तन्ने किसी चीज की टेंशन लेने की जरूरत कोनी। बस मेरी सुरेश कानी आत्मा कटे जा है, और तो मन्ने किसे की याद ना आती। मन्ने बेरा है, वो एकला क्यूकर घुट घुट के जी रहा होगा। तू न्यू ना करे, तै उससे फोन कर लिए, बात कर लिए, ज्यादा परेशान ना हो, मैं भी लेट हो रहा हूँ, आराम कर ले जा। हे भगवान, मेरे ना कति सिर में करड़ा दर्द हो रहा है, बेचैनी भी डर हो रही है, जणु बीपी डाउन हो रहा हो, पर के फायदा सै, कुण बूझणिया बैठा है मन्ने। दवाई गोली भी कोन्या। के हो गया बुढ़िया, सर पकड़े क्यों पड़ी सै? हाय, मेरा तो बीपी डाउन हो रहा सै। अच्छा, फिर डॉक्टर ने बुला दूं, बीपी डाउन हो रहा सै तो? ना बेटी, गोली हो तो एक गोली दे दे। मेरा तो जी न्यू करे सै तन्ने जहर दे दूं, पेंडा छूटे मेरा भी। ए, इस जिंदगी तै तो अच्छा एक दिन जहर दे दे, वो भी बढ़िया रहेगा। मन्ने तेरा भाषण ना सुणना, काम कौन करेगा, खड़ी हो ले। हाय बहू, तू किसी बात करे सै? तेरा सुसरा जिया करता, जब तक तन्ने कदे इसी बात ना करी। फिर सुसरा जिया करता तो मन्ने के इस बुड्ढे की दाब थी? वो तो चल्या गया रकम लगवा के, अर इब तू पड़गी खाट में। यो ए काम सै हमने तो, हैं? हाय, मन्ने क्यों काढ दी? तावळ तो तेरे लाग रही थी, अर कद या छोरी घर तै लिकड़े। अर बेटी किसकी सदा घरां बैठी रही सै? उन्ने अपनी मर्जी तै कर लिया, ना तो ब्याहण जोगी तो हो रही थी, ब्याहणी तो थी ये। ठीक सै, घणे लेक्चर ना दे, खड़ी हो, वो गोबर गेर आ। ने दे दो चाय कॉफी बणा बणा के ने। ए बेबे, एक गोली दे दे, जिब भी गेर के आऊं है। जा तू, कितने तेरे गोली लाग रही, आई गोली आली। अर सुणे, कुरड़ियां पे ना बगा आइए, उन्हें पाथ आइए। ठीक सै बेबे। ठीक सै तो न्यू बोले है, जणु सारे काम आप कर देगी। देख, आज किसे किसे दिन देखने पड़ रहे सैं, बीमार होते हुए भी। बहू जब न्यू कह दे सै, अब जा, अड़ै पड़ी क्यों सै? काम कर ले। ठीक कहा करता अक रांड जीमते जी कदर कर ले, रोवेगी माथा धर के जिस दिन मर जाएगा। अर या बहू नै जड़ै सर पर चढ़ा री सै ना, ये एक दिन तन्नै ठोकरां में रुला देगी। माँ, तू गोबर ठाण लाग री, डिम्पल कित गई? भाई, कित जा थी, भीतर लोट रही सै। देख लिया माँ, सिर पर चढ़ाण का नतीजा। हाँ बेटा, यो मेरे कर्मां का फल मिल रह्या सै। माँ, तन्नै एक बात याद आवै है इब? प्रिया थी जब तन्नै कदे काम नहीं करया, अर इब इस बहू आगे देख ले, सारा करणा पड़ रह्या है तन्नै। हाँ बेटा, प्रिया नै तो कदे मैं बैठी भी ना ठाई, अर जब भी मैं उसकी गेल्या बहुत बुरा सलूक करया करती। अर देख, आण ते सारा सब किमे इसके हाथ में सौंप दिया, अर जब भी तेरा बाबू मरते इसनै मेरी के बिरान माटी करी सै। माँ, बड्डे स्याणे एक बात ठीक कह गए हैं, सुर्ग भी उरै अर नरक भी उरै। सही कह सै बेटा। हाँ रे, मैं न्यू कहूँ सूं, तेरी बात हो जा सै प्रिया तै कदे? माँ, जिस दिन तन्नै मेरे तै अपणी कसम दी थी ना, उस्से दिन मन्नै तो प्रिया धोरै फोन करणा बंद कर दिया था। बेटा, मैं तेरे तै कसम ना दूँ, जब बढ़िया थी, कम तै कम थारा बाहण भाई का तो प्यार बण्या रहवै। माँ, प्रिया के मन में तो आज भी खटास कोनी है। आज फोन कर लूँ नै तो सब तै पहले तेरी ए पूछेगी वा। या बात तो सही कहवै है बेटा, पर वो तो बात हो जा कि मेरा जिक्र ना करिए। क्यों माँ, जिक्रा क्यों ना करूँ? बेटा, के जिक्रे करणे सै, मन्नै इसे काम ना कर राखे अक मेरा क्यां जिक्रा होवै। तेरा बाबू मरया, जिब प्रिया आई, देखी नी क्यूकर धक्के मार के काढी थी हमनै। माँ, छोड़ इन बातां नै तो, ले गोबर चकवा दे, मैं गोबर गेर आऊंगा। ना बेटा, देख गोबर के हाथ तै मेरे होए रहे सैं, इन्हें तो मैं गेर आऊंगी। अर जा तू भीतर आराम कर ले। अर देखे, बहू तै कुछ ना कह दिए, ना तो न्यू कहवेगी, रांड नै छोरा सिखा दिया। माँ, कहण जोगा तन्नै छोड़े कोनी राख्या, मेरी सुणे कित है वा? सही कह सै बेटा, गलती तो सारी मेरी ए सै। ठीक सै माँ, गेर आ। एक बात पूछूं तेरे पै? हाँ, बूझ। तू जो माँ गेल्या यो कर रही है, अच्छी बात कोनी। क्यों, के कर दिया इसा मन्नै? वा काम कै लागी रहवै अर तू आराम तै बैठी रहवै है। मैं बैठी सूं, मैं भी तो काम करण लाग रही हूँ, अर थोड़ा बहुत कर भी लेगी तो किमे ना बिगड़ै उसका। तो उस पै हल्का फुल्का काम करवा लिया कर, इब इतनी जान ना रह रही माँ में। क्यों, जान क्यों कोनी? खावै जद तो घणा ए खावै सै वा। बाबू जाए बाद हालत देखी के हो रही है माँ की। बाबू का ए दुख सै उसनै, किसे का दुख कोनी उसनै, दाऊ ठीक सै वा। देख, तू माँ की सेवा करेगी ना, सारे तन्नै अच्छी बतावेंगे। देख, मन्नै को अच्छा बणना नै, को मेरे तै सेवा हो नै, ठीक है, तू ही कर दे उसकी सेवा। तू नहीं करेगी, मन्नै तो करणी है, बाकी तेरी मर्जी। ठीक सै, मेरी मर्जी या ए सै, आई तू खड़ा होकर चल्या जा उरे तै, मेरा दिमाग ना खराब कर। न्यू बात ना बणी तो सिखा के भेज दिया, पर मैं कोनी मानूं, मेरे तै ना हो इतना काम, मेरे तै को सेवा हो ना बुढ़ड़ी की, सेवा ही करती रहूं मैं, और किम्मे काम कोनी मन्नै तो। आहा, गर्मी नै भी तोड़ पाड़ राख्या सै। आसंग तो खेतां ही जाण की भी कोन्या। अर कह दे सै न्यू, भरोटे काट आइए। डिम्पल ए, ए डिम्पल ए। हाँ। ए बेटी, भरोटे काट आई सूं, सुरेश नै कह दिए, मोटरसाइकिल पर धर ल्यावैगा। क्यों, तेरा के हाड बांका हो था, तू क्यों ना ल्याई? आए, मन्नै तो घर मुश्किल लिया सै, मेरे तै भरोटा लेके क्यूकर चल्या जागा? जुकर घर तै चाल के आई है, न्यू ए भरोटा लेके आ जांदी। ना बेबे, मेरी हिम्मत कोन्या। अरे मन्नै दो रोटी ल्या दे, भूख लाग रही सै, कति काळजा लिकड़न नै हो रह्या सै। मैं न्यू कहूँ सूं, पहले काम कर, फेर रोटी मिलेंगी। जा, भरोटा लेके आ। हाय, सुरेश नै कह दिया ना, वो मोटरसाइकिल पर धर ल्यावैगा, माड़ी सी वार लागेगी, दूर का खेत सै। वो तो ना ल्यावै, वो घर नै सै ही कोनी। ठीक सै बेबे, दो रोटी ल्या दे तै, माड़ी ही खा कै नै फेर ल्या दूंगी मैं भरोटा। ठीक सै, ल्याऊं सूं, पाछै गड जाइए। देख, आज अपणे घर में एक एक टूक की मोहताज हो रही सूं। कदे सारा सब कुछ मेरे हाथ में था, पर यो अपणे हाथां। अपने पायां पर कुहाड़ी मार ली। ले। आए, यो अचार धर दिया, साग कोन्या था? ना, कोनी बनाया मन्ने। तन्ने बेरा सै, मेरे तो अचार न्यू भी सेधै है अर खटाई भी डॉक्टर ने मना कर राखी सै। तेरे रोटी कोन सेधै? इन्ने छोड़ दे। बेटी, रोटी खाए बिना तो काम ना चलता। अर छोड़े काम चलता हो तो छोड़ भी ये मिला सै ना, चुपचाप खा ले, घणे नखरे ना करे। अर ये खा के ना, वो रोटी ले आइए। बेटी, दो घूंट चा और बना ल्या दे, ये रोटी धक जावे। मन्ने लागै तन्ने टूक भी ना खाणे, ले उरे नै दे, अर ना तन्ने चा मिले। खड़ी हो, खेत में जा, खड़ी हो ले। खेत में तो तई भाई ये सूखी जाऊं बेटी मैं। फिर आई सै तो भरोटा तो कोन ल्याई, खड़ी हो। कोनी सुणे, कोन सुणे तन्ने, हैं? पकवान बना दूं तेरी खातर, होटल तै मंगवा दूं रोटी, फेर भर जाए तेरा पेट। हाथ जोड़े सै, हाथ जोड़े, इतना काम क्यों ना करती तू, हैं? रोटी मन्ने मारे। कितने गोली ना मारती मैं, मैं तो न्यू कहूँ तू मर जा तो तेरी रांद कट जा, मरती भी कोनी बुढ़ड़ी सी। वो बुड्ढा तो मर गया ही ना, मेरी छाती पर छोड़ गया। भिड़ो और दिखाओ, मेरा जी न्यू करे तेरे पेट को खींच दूं। ए, मैं देना। ना, ना तो काम करया कर, ठीक है? जितनी तेरी फरमाइश है ना, उतना काम करे सै तू, बुढ़ड़ी। रो के दिखावै सै। ना मिले तन्ने रोटी, देखूं के खाओगी तू। हेलो, हाँ रितेश। अच्छा, ठीक है। क्या हो गया? किसका फोन था? रितेश का फोन था। रितेश? के कह था? कहो तो के था प्रिया, वो तेरी माँ है ना। श्याणा, इब मैं तो के कर सकूं? करना के था? जी करे, चाल चालिए घर ने। ना, मेरा ना जी करता। आजो। प्रिया, किसी बात करे है? ये फिलहाल जरूरत है माँ ने तेरी, ठीक है? माँ ने तो मेरी जरूरत है, पर मैं थारे भी ऊपर का ना हो सकती ना। ऊपर तो क्यों होना है? वा बात अलग थी, बाबूजी आ करता जब। अरे इब अपन ही गए ना, तो काल ने सारा काम थूकेगा थारा अपने ऊपर। तो चलना घर ने। हाँ, चल। चल। माँ। ए बेटी, ना, मन्ने ना चाहिए रोटी। माँ। प्रिया। माँ। मेरी बेटी। माँ। क्या हो गया माँ? माँ, तू न्यू रोवे क्यों है? मैं आ गई ने, बैठ। माँ, न्यू ना रो। भाभी! माँ, भाई कित गया, न्यू बता तू मन्ने। बेटी, वो तो बाहर नहीं जा रहा। प्रिया। हाँ मैं। अरे इतना राजी क्यों हो रहा है? माँ की क्या हालत कर रखी है तन्ने यार? बेबे, इस हालत की भी माँ खुद ही जिम्मेदार है। रहन दे बेशरम, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। अर भाभी तू, तेरी तो माँ हमेशा मेर लिया करती, मेरे ते भी बढ़ के मान्या करती तन्ने। और तन्ने क्या करया है माँ में? मन्ने के कर दिया? ना, माँ बावली हो रही है जो न्यू रोण लाग रही है। माँ, तू चुप हो जा, न्यू रोवे ना। प्रिया, इनकी गलती कोनी, जिनका नहीं होना माँ बाप, उनने कदर होया करे माँ बाप की। इन्हें टाइम पर सब किमे मिल गया, इन्हें के बेरा। भाभी, यो तन्ने ठीक ना करया। बाबू के मरे पीछे हमने ये हालत कर दी माँ की। ओहो, हमने क्या हालत कर दी? बीमार हो रही सै, हमने बीमार कर दी। देख, इनका बोलना देख ले, कौन कह देगा ये बेटे बहू हैं। शर्म कोनी आती ना? क्यों भाभी, डॉक्टर के ना दिखाई जाती थारे पे? अर भाई तू के नीची गर्दन करे खड़्या है, बोल ना रहा। बेबे, मैं तो उस दिन तै चुप हूँ जिस दिन माँ और तेरी भाभी तेरे पर अत्याचार करया करती, तो आज के बोलूँ था मैं। बेटी, सुरेश ठीक कहवै सै, यो मेरे कर्मां का फल सै जो आज मैं भोगण लाग रही सूं। माँ, चाहे किम्मे भी हो, पर इन्ने न्यू तो सोचनी चाहिए अक इनके ऊपर कितने एहसान हैं तेरे। के एहसान कर दिया? हैं, माँ बाप सब के करे हैं। हाय भाभी, माँ बाप तो सबके करे हैं, लेकिन थमने जो इनमें करया है ना, वो कोई किसे के गैल ना करे। जब तक बाबू जीवे था ना, जब तक ये सारे उसके आगे पीछे हांड्या करते, क्यों इन्हें न्यू बेरा था, सब किमे इसके हाथ में है, और वो जाते ए ना सारे सिर पर चढ़न लगे माँ के। श्याणा, इब इन सब ने अपना अपना रंग दिखा दिया। दिखा राख्या रंग प्रिया। माँ, ज्यादा टेंशन लेने की जरूरत कोनी है, चाल घर ने, वो घर पड़ा ओड़े बड़ा, किम्मे काम कोनी आणा म्हारे वो, अर म्हारे धोरे माँ कोनी, म्हारी माँ की कमी पूरी हो जाएगी, आजा। ना बेटी, मैं बेटी के घरां माँ जाती के अच्छी लागे से। क्यों माँ? बस एक शान कर दो, मन्ने वृद्धाश्रम में भेज दो। क्यों माँ, वृद्धाश्रम में क्यों? अर मेरे होते हंसते तो कती भी नहीं। किसी बात करो माँ, आपने बेटी देके बेटा भी ले राख्या है, या भी याद रख लो। हाँ माँ, ठीक कह रहे हैं, तू चाल ना मेरी गेल्यां। प्रिया, ये मन्ने मारे पीटे चाहे कुछ भी करे हैं, पर मैं तेरी गेल्यां चली गई ते गाम आले इन्हें ना उलाहना देंगे अक माँ ना सुहाई, काढ दी घर ते। माँ, तू भी इनके बारे में सोचे है ना माँ, तू इनकी कुछ ना लागती अर ना ये तेरे। माँ, गलती होगी, मन्ने माफ कर दे, मन्ने नहीं बेरा था तेरे भीतर के सै। बेटी, चाहे कुछ भी हो, माँ बाप चाहे कितना ही बुरा क्यों ना हो, पर अपनी औलाद खातर कदे भी बुरा ना सोचता। भाभी, रहण दे बस, इब माफी मांग के समझदार बन के ना दिखावे। ये माफी मांग के साबित करना चाहवे, कदे ये ले ना जा। ना, ना, माफी मैं दिल ते मांगू हूँ, आगे ते कोई गलती कोन करूँ, माँ ने सुथरी ढाल रखूंगी। प्रिया, मेरी बात मान ले, बाद में फेर पछताओगी, फेर फोन आओगा, फेर न्यू कहोगी कि ले चाल इसने। ना, कोनी आवे फोन। प्रिया बेटी, ठीक है सै, कोई दिक्कत कोना। क्यों चुपचाप खड़ा है? इसे बैठे हो ना तो माँ न्यू ए जिंदे जी मर जाएगी। किमे बोल ले बे। ना रिश्तेदार, गलती मेरे पे ही हो रही है सारी। अर तू अपनी हद में रही आगे तै, अर आगे तै मेरी माँ तै कुछ भी कह दिया ना, तो अपने घर का राह देख लिए। ना, आगे तै इसी गलती कोन करूं। प्रिया, तू भी मन्ने माफ कर दे। भाभी, मेरे तो कोई नाराजगी सै ही ना, मेरे तै क्यों माफी मांगो? माफी तो माँ तै मांगनी चाहिए। अर माँ, इब भी बता दे, जो कोई बात सै तो। ना बेटी, मन्ने भी माफ कर दे तू। इतने दिन मन्ने घर ते दूर राखी सै मेरी बेटी। ना माँ, तू माफी मांग के मन्ने पाप में ना घाले। तू तो माँ है ना मेरी। अर हाँ बेटी। माँ बाप कदे गलती ना करया करे। माँ हूँ मैं तेरी।